200-300 रुपया में विंडोज इंस्टॉल करे, हेटो थे रुपया मांगो 3500, गलत बात। क्रैक विंडोज लैपटॉप इंस्टॉल करान आगा, थोड़ा दिनों या तो वो विंडोज खुद कंप्यूटर ने खराब कर दे, या जितो भी काम करोड़ो उण माथे पाणी वो फेर दे, क्योंकि सॉफ्टवेयर वो क्रैक हुई। क्रैक विंडोज है जको तो 100% वो गड़बड़ करी। हम थे करान तो आगा, हम आया के तो काले पिरू में करान आया, मारो तो खाडो खुदगो। तो देखो, विंडोज कंपनी है, बा डफोळ नी है, बा इण वास्ते कहे जेन्युइन रो, ताकि थोरो जितो भी टास्क करोड़ो है, जितो भी थे काम करियो है, वो सब रो सब आप सेफ रहे। अरे विंडोज यदि जेन्युइन है, यदि लाइसेंस विंडोज है, तो थाने एंटीवायरस लेवण री जरूरत नी है। हम कई कह दे, मारे क्रैक विंडोज 10-10 सालों हूँ चले, ऐसा चले है थोरे, पण थाने ठा नी है कि मारे जितने भी कंप्यूटर में डेटा है, वे सब सब डार्क वेब माथे पड़िया ऑलरेडी। जे सर्च करियो तो मिल जावे, फोन नंबर लेन सब सब, थारो सेंसिटिव फोटो भी। आगे हूँ ध्यान राखणो है, ध्यान तो कोन राखणो, मैं तो क्रैक करावां, आपो तो 200 रुपयो then install करवाऊं, आपो जेन्युइन विंडोज नी लां। क्यों? जेन्युइन विंडोज लो जन पया थाना हाथ आई पूरा पूरा, क्यों? कंपनी फ्री दे वैसे लारूं। गवर्नमेंट लाइट फ्री दे जन कंपनी विंडो फ्री क्यां को दे? कंपनी दे विंडो। आ थे बोलो कूड़। हाँ, मैं कूड़ बोलूं। तो खाडा के और खुद ही है, कदी भी बंद हो जाए तो। हम कहते मैं खुद इंस्टॉल करो, पेन ड्राइव ला पर विंडो ब्रांड कर, अरे भाई फिर भी वो क्रैक ही है। यदि जेन्युइन विंडो एक्टिवेटेड नहीं है डिजिटल की के साथ, तो थोरे कदी भी जंप खुद सके, के और खुदिया भी है, खुदता ही जा रिया है। इण वास्ते 35 रुपया में मिल जावे, 35-4000 में जेन्युइन विंडोज मिल जावे। कोई भी स्टोर में जाओ आप, एन कह दो मने जेन्युइन विंडोज चाहिए, ओरिजिनल सकेरी की है, तो थारो मामलो भी बढ़िया हो जावे, बढ़िया हो जावे, मुद्दो भी बढ़िया रहे, काम भी ईजी वे। बाकी थारो वैसे तो करावणो है कोनी, मैं ही कह्यो थे हुणियो, वीडियो हकर वैसे भी लागो नी, कटों लागी, खार जे लगे पैर बात करे जने माथे में होट हो गयो। बाकी वीडियो रे अंत में राम राम सा।